तंगवाणी जी यूनियन काउंसिल चील जे ॻोठ हुज़ूर बख्श संदराणी, खाविन बख्श संदराणी, गुलाम हुसैन संदराणी में बरसात मुतासिरीन में राशन टेंट ऐं मेडिकल कैंप क़ाइम न करण ऐं हुकूमत तरफ़ां वाहर न थियण ते ॻोठाणनि ख़िलाफ़ एहतिजाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त जॾहिं वाउंटन जो टाइम थींदो आहे पोइ पीपला वारा असां वटि 24 कलाक भॼनि था। पोइ क़ुर मेड़ा अलाह जा नाला आहिनि, असांखे वाउंट ॾियो, असांजो इज़त जो मसइलो आहे। हिन टाइम जो पीपला वारा असां वटि कोई बि वस वारो असांजा हद जा ऑफिसर बि असां वटि लड़ी कोन आया। हे ज़ुल्म आहे, हे वैला पाकिस्तान में छा ॻाल्हि आहे, छा पॉल्यूशन आहे असांजे लाइ। असां इहो उसन में असांजा ॿार रोडनि ते पिया आहिनि। माल वियो आहे, असांजो फसल तबाह थियो आहे। न कोई ऑफिसर आयो आहे, न कोई DC आयो, न कोई मुख्तियारकार आयो आहे, न कोई तपेदर आयो आहे। ही अचनि था वञनि था, जेको सामान आणनि था वॾेरे ताईं पहुचाइनि था। असां जॾहिं वञूं था को ऑफिसरनि ॾे हेॾे चवनि था तव्हां लिस्ट खणी अचो। असां 2-3 चकर DC खे लिस्ट ॾिनोसीं, हर शइ ॾिसे, ॻोठ जो ॾिनोसीं, पोइ बि असां वटि कोई बि न राशन वग़ैरह आयो, न को टेंट वग़ैरह आयो, न कोई का शइ असांखे ॾिनो अथनि। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।